ससुरारी का सुन का हाल होता तोर दुल्हवा पूछतो कौन से सुन ले आगे जैसी ससुरावा पूछतो पियावा लेते लेते इतना खिच गेल पूछतो पियावा लेते लेते इतना खिच गेल सामान के करा देते देते की तो लइकवा कहे लेकिन लइकिया कहा दिया कि सुन सुन पूछतई तो ओकर जवाब हमरा न देवे के है ओकर जवाब हम देबै लइकिया कहा दिया जय बैसा सुरवा दुल्हन कहा दिया लइकिया कहा दिया कि ओकर जवाब हम देबै जय बैसा सुरवा पूछतई पियावा लेते लेते छोड़ा करी देबै तू ससुरवा कुछ नहीं किया लेते लेते छोड़ा करी देबै खुश हम देते देते अब आधुनिक युग है ससुरा में एक का पूछा तो सवाल के ससुरा में एक का पूछा ये हमारे धरहरा कला के धरती ससुरा पूछता हूँ एक सवाल के जाई भी ससुरा पूछता लइका कहे एक सवाल तो के पूछी लइकी कहा दिया खाली तुम्हारे में ना हम कोई के माल रे खाली तुम्हारे में ना हम कोई माल रे खाली तुम्हारे में ना एक के ताकी देखत हुआ तोरे पेटे के कैसे घिस गेल सामा कैसे घिस गेल सामा कलहा पे लेकिन दरोगा साहब एकरे में एक लाइन हम बोलने वाली वो हमार पर्सनल चिंतन रहे आगे छोला खियाई औ चाउमीन खियाई औ पिज्जा खियाई औ के छौड़ी कैली जल से प्यार छोला खियाई औ चाउमीन खियाई औ पिज्जा खियाई औ के छोड़े होला जल से प्यार चाउमीन खियाई औ पिज्जा खियाई औ के छोड़े होला जल से प्यार आगे छोला खियाई औ चाउमीन खियाई औ पिज्जा खियाई औ के छौड़ी कैली जल से प्यार हमारा छोड़िए छोला
छोला की अली औ चौमिन की अली औ पिज्जा की अली औ के छौड़ी कैली जब से प्यार छोला की अली औ चौमिन की अली औ पिज्जा की अली औ के छौड़ी कैली जब से प्यार हमरा छोड़े चले के करके तू कर दुल्हन बनेवे के लिए सुरेंद्र पासवान के अच्छा क्या बात है आप कैले गे भाई हमारा सागे बारी यार कैले गे भाई हमारा सागे बारी यार कैले गे भाई हमारा सागे बारी यार चढ़ी के बड़े जवा छौड़ी के नहीं सासुरा संगे सुतल